अब आपरे बीच मां करणी देश नोक रे मायने कब आए, क्यों आए, जन्म कहाँ हुआ, ससुराल कहाँ था, कितनी बहनें थी, कितने भाई थे, सब आपका इतिहास के साथ हम पूरी कथा बताएंगे। इस कथा को आपको ध्यान लगा के सुनना है। क्यों? सबसे बड़ी चीज ध्यान है और सबसे बड़ी चीज वो है भाव। तो हम भाव लगाकर कथा का रसपान करेंगे तो कथा का बड़ा आनंद आएगा, आपको पता चलेगा करणी माता का जन्म कहाँ हुआ, कहाँ ससुराल था, देश नोक कैसे आए, बीकानेर की स्थापना कैसे की हुई, जोधपुर की स्थापना कैसे की, हम आपको पूरी कथा बताएंगे। आप ध्यान लगा के ज्यादा से ज्यादा शेयर करो और भगवान की अनंत कोटि कृपा। संत लिख दियो, संत मिल्या इतना टले काल जाल जम चोट, निमण करिया गिर पड़े लख पापन की पोट। निमे जी आंबो आंबली, निमे जी दाड़म दाख, इरंड बिचारा क्या निवे जारी ओछी कर दी साख। जणा संत महापुरुष माली समाज रे मायने एक लिखमीदास जी नाम का संत हुया, हमारे नागौर जिले के अंदर चेनाल के मायने बड़की क्षेत्र विक्रम संवत 1807 को संत लिखमीदास जी रो जन्म हुयो। बे बाणी में लिख्यो भाई, सबसे बड़ा इस संसार के अंदर है निमण। कोई मिल जावे तो रामा सामा करो, दो ने दो मिले जणा बणे चार, बणे बीसां की जोड़, 64 कला खिले जणा मिले हाथ करोड़। तो संसार के मायने भगवान की कृपा सब कुछ प्रेम और आपां निमण कर चालां। निमे जी आंबो आंबली, निमे जी दाड़म दाख, इरंड बिचारा क्या निवे जारी ओछी कहीजे साख। ये संसार के अंदर महापुरुषों की वाणी के बोल और महात्मा लिख दियो कि भक्ति रे बस में हे भगवान, कोई नर देखो भक्ति करके है। आ भक्ति मन भावे, आपरो मन करे, मन भावे तो कीजे, मांयलो मन कियो नहीं माने, तो दोष किता ही देवता ने मत दीजे। आपरो मन ही कहने रे मायने नहीं माने। बैठा घणी कथा सुणां, लेकिन भाव और है आपारो के कथा तो हुआरी सुण ले। हाँ, तो सज्जना जिते आपां कथा सुणां, आपारो ध्यान केवल कथा रे प्रति रहणो चाहिए, जणा ई कथा रो आनंद कुछ और ही मिलेगा। तो सज्जना, ये करणी माता री कथा आप ज्यादा से ज्यादा शेयर करनी है, और शेयर करोगे तो आपको करणी माता की मेहर भी होगी। क्यों? सभी भक्तों तक इतिहास पहुंचे। मैं आपके बीच आपका छोटा भाई भजन गायक हरसुख लटियाल, आज मैं अपने मुखारबिंद द्वारा करणी माता की कथा ध्यान लगा के सुणे। शक्ति तू सामंद बड़ी, अजब निरालो वेश, थारे आगे झुक गया ब्रह्मा विष्णु महेश। आ शक्ति ई नारी जाति ने समान करो सज्जना। आ शक्ति सामद बड़ी अजब निरालो बेस, इरे आगे झुक गया ब्रह्मा विष्णु महेश। आप सभी ने ध्यान है, ब्रह्मा विष्णु महेश इस शक्ति रे आगे ही झुक्या। बा शक्ति कुण है? सती अनुसुईया भारत के अंदर उत्तर प्रदेश रे मायने चित्रकूट रे मायने कदरम ऋषि की लड़की, अत्रे जी की धर्मपत्नी, कपिल मुनि की बहन, सतियों में सती अनुसुईया दिन पति उपदेश को, वे 6-6 महीना रा बालक कर दिया ब्रह्मा विष्णु महेश को। हैं? तो ई नारी शक्ति रे मायने कर्मा है, रूपा है, राना है, फूला है, अनेक नारी शक्ति रे मायने भगत हुया, अनेक देवी देवताएं इस भारत राजस्थान की धरती पर अवतार लियो। तो आ माँ करणी री कथा, जका करणी माता ई भारत के मायने बीकानेर जिला देशनोक रे मायने और देशनोक रे मायने पूजीजे बी करणी माता री आपरो कथा पूरी, तो ध्यान लगा के सुणे। और जिस भाई ने शेयर नहीं किया वो शेयर कर देना अपने अपने ग्रुपों के अंदर, और ताकि सभी भक्तों तक ये कथा पहुंचे। अब मैं अपनी कथा शुरू करता हूं भाई साहब, ध्यान लगा के सुनना। तो सज्जना, ई भारत के मायने राजस्थान, जोधपुर जिला, फलोदी तहसील, सुआप गांव, सुआप गांव रे मायने, जको सुआप गांव एक सुआ नाम ब्राह्मणों की ढाणी बासती, लेकिन वो गांव मेहो जी आने के बाद मेहो जी ने उस गांव का नाम सुआ नाम की ढाणी से बदलकर उस गांव का सुआप नाम, ब्राह्मण के नाम पर उस गांव का नाम पड़ा सुआप। तो सुआप में मेहो जी रेवता और मेहो जी की धर्मपत्नी रो नाम हो देवल दे। तो देवल दे रे पांच कन्या रो जन्म हुयो। लेकिन सजना, पांच कन्या रो जन्म हुयो जणा वाजिबी है कि हगळा ई होच करे के एक लड़को जलम जे तो बहुत बड़ी कृपा हो जे भगवान की। लेकिन आपां रे विचार्योड़ो कीं नहीं हुवे, करण आळो एक वो सांवरो है। नर चिंती धरी रह जावे, हरि चिंती तत्काल, बलि जातो तो सरग में, लेकिन भगवान भेज दिया पताळ। तो आपां रे विचार्योड़ो कीं नहीं हुवे, करण आळो वो सांवरो गिरधारी। तो मेहो जी मन में विचार करियो कि आपां रे पांच कन्या तो आगे है, अब एक कन्या नहीं हुवे तो ठीक रहे, आपां रे कोई लड़को जलम जे तो बढ़िया हो जावे। लेकिन लड़के री आस रे मांयने देवळदे माता गर्भवती ही, तो भगवान की कृपा सुहापुर रे गांव रे मांयने हगळा ई मन में विचार करता के भाई मेहो जी रे पांच लड़कियां है, लेकिन एक लड़को हुजे तो बढ़िया रेवे। और संत लिख दियो के शशि बिना सूनी रेण, ज्ञान बिना हिरदो सूनो, कुळ सूना बिन पूत, पात बिना तरवर सूना, गज सूना बिन दंत, हंसा बिना सरवर सूना, घटाज सूनी बिन दामनी, बेताल केवे घर सूना बिन कामनी। शशि नांव चंद्रमा ने बोल्या करे और रात ने चांद बाबो नहीं हुवे तो आ रात भी हूनी हूनी लाग्या करे। शशि बिना सूनी रेण, ज्ञान बिना ओ हिरदो भी सूनो सूनो लाग्या करे। कुळ सूना बिन पूत, परिवार रे मांयने बेटो पड़पोता कोई नहीं हुवे तो वो परिवार भी सूनो सूनो लाग्या करे। पात बिना तरवर सूना, तरवर किया करे वृक्ष ने, वृक्ष भी सजना पत्ता बिना सूनो सूनो लाग्या करे। कुळ सूना बिन पूत, पात बिना तरवर सूना, गज सूना बिन दंत, गज हाथी ने किया करे, हाथी भी सजना दांता बिना सूनो सूनो लाग्या करे। गज सूना बिन दंत, हंसा बिना सरवर सूना, सरवर के माथे हंस नहीं है तो वो सरवर भी हंसा बिना सूनो सूनो। घटाज सूनी बिन दामनी, घटा नांव बरसात ने किया करे, दामनी नांव बिजली ने किया करे। घड़े गाजे नहीं, हेजू बरसात आ जावे तो बा भी सूनी सूनी लाग्या करे। घटाज सूनी बिन दामनी, बेताल के विक्रम सुण तो घर सूना बिन कामनी। औरत बिना घर भी सूनो सूनो लाग्या करे। औरत 5 दिन पीर जाती रेवे तो सजना घर तो सूनो सूनो ही लाग्या करे। हैं? तो भगवान की कृपा, ये करणी माता री कृपा, आप शेयर करो ज्यादा से ज्यादा। तो देखो, पांच लड़कियां रे बाद रे मांयने मेहो जी रे घर रे गांव सुहापुर रे मांयने छठी देखो कन्या रे रूप रे मांयने करणी माता रो जन्म हुवे है। करणी माता रो जन्म विक्रम संवत 1444 रे मांयने आसोज सुदी सातम के दिन ब्रह्म मुहूर्त रे मांयने करणी माता रो जन्म हुवे। और देखो कांई बातां बणे है, ज्यादा से ज्यादा शेयर करो। शेयर करो ज्यादा से ज्यादा। जय, बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयों ने। ए सुमरूं शारद माय गजानंद तुझको ही ध्याऊं। ए सिमरूं शारद माय गजानंद तुझको ही ध्याऊं। नर नारी उपदेश गजानंद तुझको ही ध्याऊं। करणी म्हारी कथा कथूंगी सुनो सकल नर नारी। करणी म्हारी कथा सुणी पाप दूर होई जाए, करणी री साची महिमा। सुणे सभा चित लाए, करणी री साची महिमा। गांव सुहापुर माय करणी माँ जन्म लियो जी। गांव सुहापुर माय करणी माँ जन्म लियो जी। महिमा जी। बोलो करणी मात की। तो देखो सजना, पांच लड़कियां रे बाद रे मांयने मेहोजी रे छठी लड़की रो जन्म हुए। विक्रम संवत 1444 रे मांयने आसोज की सातम के दिन ब्रह्म मुहूर्त रे मांयने करणी माता रो जन्म हुयो। तो देखो, कांई बातां बणे। गाँव सुआपे में जन्म लियो ये माता, संवत 1444 को ये करणी। ए मेहोजी लाड लडाविया ये करणी। ए भुआ जी रे मने नहीं भाई वो ये करणी। ए गाँव सुआपे में जन्म लियो। ए दिने दिने रे करणी मात ने वो रामा, हे पायो नहीं कोई पार वो ये करणी। हे आयोड़ा भगतां री लजिया राखी वो ये करणी। हे निमाणे करे वो नर नारी ने वो करणी। बोलो करणी मात की। ध्यान लगा के सुनना, बड़ी अच्छी कथा है, पूरी इतिहास के साथ आपको कथा मिलेगी है। तो विक्रम संवत 1444 रे मांयने देवळ दे गर्भ सूं छठी कन्या रो जन्म हुयो, जकी माँ करणी माँ भवानी। करणी माता रो जैसे ही जन्म हुयो, तो करणी माता री भुआ जी बठे हा। जन्म होते ही हगळा ही पूछ्यो, भाई, कांई हुयो, कांई हुयो, लड़को जलम्यो? मांयने दाई माँ कियो, कोई लड़को जलम्यो नी, आ तो छठी लड़की जन्मी है। लड़की रो नाम लियो, भुआ जी जोर हूँ हाथ इयां कर कियो, करम फूटगा करम। सजना, इती बात कीवी, भुआ जी री आंगळियां चिपगी, अठे इयान होगी। अब सजना, भुआ जी री आंगळियां चिपरी, इयान हाथ हुयो। भुआ जी मन में विचार करियो, आज म्हारे हाथ रे कांई हुयो, आंगळियां चिपरी इयां कियां हुई, आ कोई लड़की कुदस नी जलमी है। लेकिन भुआ ने कांई ठा हो के आ करणी माता तो साक्षात भगवान को रूप है, हैं? तो करणी माता जन्म हुए गांव सुआप रे मांयने, और देखो करणी माता ज्यों ही धीरे धीरे मोटा हुए, तो करणी माता रो नाम कांई राख्यो? करणी माता रो जन्म को नाम राख्यो रिदुबाई। रिदुबाई था नाम। और करणी माता भगवान की कृपा हूँ 6 साल का बड़ा हुया, तो एक दिन मेहो जी खेत रे मांयने जावे, ज्यादा से ज्यादा शेयर करें ग्रुपों के अंदर। तो मेहो जी देखो आपरे खेत रे मांयने जावे और देखो कांई बातां। भाई रे कोई प्यो कर्नल रे देखो राम, भाई रे कोई प्यो करणी रे देखो राम, काळो डसियो रे पिता ने आप ही रे ओ जियो। मेहो जी ने डसियो डसियो काळोड़ो रे नाग, मेहो जी ने डसियो डसियो काळो। धरणी रो नाम, नाम लिया तो संकट जावेसी ओ जियो। हरे रामा रे रामा, रामा रामा रामा। विक्रम संवत 1450 रे महीने करणी माता 6 साल का हा, तो करणी माता के पिताजी मेहो जी खेतां रे महीने काम करता। एक दिन मेहो जी खेतूं घरे आवे हा, तो सजना रस्ते रे महीने मेहो जी ने कालो नाग डसगो। सरप खायो, थोड़ी दूर मेहो जी चाल्या, लेकिन मेहो जी बेहोश हुर बठे पड़गा और घराला मन में विचार करियो के हाल मेहो जी घरे कोनी आया, काई हुयो, कासा टाइम होगो। गांव रा लोग ढूंढता ढूंढता गया तो आगे मेहो जी बेहोश हुयोड़ा पड़िया। लेकिन थोड़ी दार बाद रे महीने मेहो जी खत्म हो जावे। करणी माता के पिताजी खत्म हुए तो पूरे गांव रे महीने शोक की लहर छा जावे। लेकिन जाणो करणो भगवान के हाथ में हुए, आपां रे हाथ में कीं नहीं हुए। प्रारब्ध पहले लिखा, पीछे रचा शरीर, प्रारब्ध के कारणे ओ दुख भोगे शरीर। करणी माता के पिताजी मेहो जी ने श्याप कारणूं करणी माता के पिता मेहो जी की मृत्यु हो जावे। गांव वाला लोग हगळा ई आंख्यां रे महीने आंसू लावे के भाई भगवान भूंडी करी, भगवान भूंडी करी। परिवार के महीने हगळा ई रोवण लाग जावे और रोवण लागे। करणी माता कियो, भाई काई हुयो? करणी 6 साल की ही, हगळा ई कियो, बेटा काई बताऊं। लेकिन सजना बा एक शक्ति भवानी को रूप माँ करणी। करणी परिवार ने कियो, रे भाई रोवो कैतो, पिताजी तो हूता है। गांव का लोग कियो, बेटा हूता कोनी, तू हाल टाबर है, थने ध्यान कोनी बेटा, तू हाल 6 साल की है, हूता कोनी, थारा पिताजी खत्म होगा। करणी कियो, ऐड़ी हुई नहीं सके, म्हारा पिताजी खत्म नहीं हो सके, म्हारा पिताजी नींद रे महीने हूता है। गांव वाला कियो, देख लाण भोली टाबर है, इने ध्यान कोनी। गांव वाला हाथ फेरे, बेटा ये कीं कोनी, भगवान भूंडी करी, भगवान बड़ी भूंडी करी। गांव वाला लोग घणी समझावे, लेकिन करणी माता कियो, रुक जाओ थे दोनों ही। हगळा रुक जाओ, मने ध्यान है म्हारा पिताजी हूता है, हूँ जार अबार पिताजी ने जगाऊं जणा म्हारा पिताजी जाग जाई। तो देखो, गांव वाला कियो, कोई बात नहीं, पिताजी मृत्यु हुई है, ई लाण ने ध्यान कोनी, हाथ लगावण दो। करणी माता जार आपरा पिताजी रे हाथ लगायो, पिताजी हूता काई, उठ जो, हगळा ई घर रा रोवे। जठे सरप खायोड़ो हो, बठे पग माथे सजना हाथ फेरियो करणी माता और पिताजी ने हेलो करियो तो सजना पिताजी उठर बैठा होगा। पिताजी उठर बैठा हुआ अर गांव वाला कियो, ओ काई मामलो है? आ हाथ लगाते ही जीवता होगा, इरो मतलब आ एक शक्ति माँ भवानी है। हगळा ई करणी माता ने हाथ जोड़ण लागा, वाह ए वाह करणी, पिताजी सरगा गियोड़ा ने तो करणी पाछा जीवित कर दिया। करणी माता आपरे पिताजी ने जीवित करी, ये पहला पर्चा दिखाया गांव सुआप के अंदर। और अब देखो करणी माता भुआ जी हा, जका करणी माता को लाड घणो राखता और हिनान ही भुआ जी करावता, लेकिन करणी माता को जन्म हुयो जना मौसा बोल्या जना आंगलियां इयां चिपगी भुआ जी री। जना भुआ जी हिनान कराता जना एक हाथों ही ज्यादा करणी माता ने नवाता। एक दिन देखो भुआ जी नवावे रे काई बातां। ए करणी पूछे भुआ सांभळो यो भुआ जी। ए पूछे ये करणी भुआ सांभळो। हे देवो नी साचोड़ी बताई भुआ जी। भुआ जी री आंगलियां इयां होयोड़ी। अरे भुआ जी एक हाथ ऊं करणी माता ने नुआवता, जणा करणी माता कहने लागी, हे भुआ जी, एक बात पूछणी चाहूं। भुआ कियो, बोल रिदु, क्योंकि करणी माता को नाम रिदु बाई हो। जन्म रे बाद में रिदु बाई केवता। अब देखो, जैसे ही रिदु बाई आपरा भुआ जी ने पूछ्यो, भुआ जी आपरे हाथां रे काई होयोड़ो है? भुआ जी मन में विचार हुयो, बाई तू जलमे र ओ हाथ इयां हुए मारो, तो काई ठा किसे नखतरां जलमी। लेकिन करणी माता पूछ्यो, केवे करणी भुआ सांभळो, साचोड़ी देवो बताई, थे हमने नुओ जणा एक हाथ ने ज्यादा उपयोग लो, एक हाथ ने डोढो क्यों राखो? भुआ जी कियो, काई करूं रिदु बेटा, ओ हाथ मारो थारो जन्म हुयो जणा मैं थने कियो, मैं कियो आ ओरूं जन्मगी घर रे मायने। इतो कियो, मारो हाथ बेटा ई रेगो, जापस हाथ वो हुयो ही कोनी। करणी माता कियो, हे भुआ जी, हाथ तो हुई है पछे। कियो, ए है। कियो, हाथ अन झलो। करणी माता कानी हाथ करियो भुआ जी। करणी माता हाथ पकड़ हाथूं इतो करियो, भुआ जी रो हाथ एकदम तैयार हुयो पाछो है जिसो जिसो हुगो। भुआ जी बड़ा राजी हुया, कियो मारो हाथ एकदम सही हुयो। आपरा भाई मेहो जी ने बुलाया, भाई साहब, भाई साहब, मारो हाथ है जको एकदम सही हुगो। कियो, काई बात करो? कियो, बिल्कुल, रिदु बाई हाथ लगाते ही मारो हाथ एकदम सही हुगो। आ कोई छोटी मोटी नहीं, आ शक्ति बहुत बड़ी मोटी है। इरो नाम रिदु बाई नहीं, भाई साहब, मारो ओई कहणो है, आ एक ऐसो कार्य करेगी ई धरती रे माथे, इरो नाम राख दो करणी। तो रिदु बाई को नाम बदल और देखो भुआ जी नाम राख्यो करणी, क्योंकि कियो आ कई भगतां रो कारज सारी, आ कोई कम चीज नहीं है। आ एड़ा एड़ा परचा पिताजी थाने जीवित कर दिया भैया जी, और मारो हाथ ठीक कर दियो। आ कोई मोटी छोटी चीज नहीं है, आ कोई बहुत बड़ी शक्ति माँ भवानी को रूप है। अब सजना करणी माता भुआ जी ने दूसरो चमत्कार बतायो, हाथ ठीक करियो, तो गांव रा लोग कहने लागा, वाह ये वाह शक्ति, वाह ये वाह करणी है। और एक दिन भगवान की कृपा हूं भुआ जी हाथ जोड़ करणी माता ने कहने लागी, हे करणी, इता दिन तो मैं थने यही समझती, लेकिन मारो एक ही कहणो है कि मारे भाई के छह लड़कियां थे जन्मी हो। पांच लड़कियां रे बाद रे मांयने मने कली आस ही कि मारे भाई के भतीजो हुई और जणा मैं लाड लडाऊं, लेकिन भतीजो हुयो कोनी। छठी लड़की रे मांयने करणी माता थे जन्मिया। तू जन्मने रे बाद करणी मारी आ ई चिंता और रेवे के मारे भाई रे एक लड़को जन्मे, मारे भतीजो जन्म जावे, तो मैं भगवान की कृपा हूं बड़ी खुश हो जाऊं। हे करणी, मैं तने काई बताऊं, थारा पिताजी मेहो जी बड़ा टेंशन के मांयने रेवे। क्यों रेवे? के बारे कोई आज लड़को नहीं है, खाली छह लड़कियां लड़की ही है। करणी माता भुआ जी ने कहने लागी, हे भुआ, परालबध पहले लिखा, पीछे रचा ये शरीर, परालबध के कारणे ओ दुख भोगे शरीर। परालबध पहले लिखा, पीछे रचा शरीर, परालबध के कारणे दुख भोगे ओ शरीर। भुआ जी, छह बायां लिख्योड़ी ही, लेकिन छह काई, एक लड़की और जन्मी। भुआ जी कियो, है? करणी माता कियो, बिल्कुल। एक मारे बहन को और जन्म हुई। भुआ जी कियो, कोई बात नहीं करणी, एक बहन रो जन्म हुए तो और ही की कोनी, पण मैं चाहूं कि एक मारे भतीजो हुए, जणा मैं बड़ो लाड कोड करूं। करणी माता कियो, कोई बात नहीं भुआ जी, थे मां कनूं एक भतीजो मांग्यो, लेकिन सात लड़कियां रे बाद रे मांयने एक पुत्र प्राप्त हुई, फिर बाद रे मांयने एक और पुत्र प्राप्त हुई। मैं दो थारे भतीजा रो आशीर्वाद मैं थने दऊं। तो भुआ जी जार आपरे पूरे गांव रे मांयने कहने लागा के करणी माता आशीर्वाद दियो के दो लड़का जन्मी। तो सजना, देवळदे के गर्भ सूं एक और कन्या जन्मी और एक कन्या रे बाद रे मांयने एक पुत्र और जन्म्यो, जकेरो नाम राख्यो सातल। करणी माता रे भाई रो नाम सातल क्यों राख्यो, आपने मैं बताऊं। कि सात कन्या रे बाद रे मांयने, सात लड़कियां रे बाद रे मांयने एक लड़के को जन्म हुयो मेहो जी के घरे, जणा नाम राख्यो सातल, यानी कि सात बेना रे बाद में भाई जन्मने को कारण नाम राख्यो सातल। सातल के बाद में एक और लड़के का जन्म हुआ, उसका नाम राख्यो सारंग। तो ई प्रकार करणी माता के सात बेना और दो भाई। ध्यान लगा के सुणना कथा को। लेकिन करणी माता मोटी हुई, बड़ा हुया, जणा आ तो वाजिब बात है कि लड़की बड़ी हो जावे, जणा पिताजी दिमाग रे मांयने मोटी टेंशन रिया करे। क्यों रेवे कि लड़की मोटी हुया रे बाद में पिता को फर्ज बणे कि बीरो ठिकाणो कर, ब्याव कर, आपरे घरे भेज देवे। लेकिन करणी माता रा एड़ा एड़ा चमत्कार देख्या, जणा मेहो जी मन में विचार करियो, आ लड़की बहुत बड़ी चमत्कार, लेकिन ई लड़की रो हरेक रे हाथे ब्याव किकर करां, बड़ा टेंशन के मांयने रेवता। जणा करणी माता मन में विचार करियो, म्हारा पिताजी ने टेंशन है म्हारे ब्याव री। तो एक दिन मेहो जी टेंशन रे मांयने बैठा, तो करणी माता जा और आपरे पिताजी ने कहने लागी, हे पिता। सभी भाई शेयर कर दे। पिताजी कांई करियो थे म्हारो सोच, पिताजी कांई करियो थे म्हारो सोच, तो बताऊं थाने आज रे ओ जी। पिताजी कांई करियो म्हारोड़ो थे सोच, पिताजी कांई करियो म्हारोड़ो रे सोच, पूरी बताऊं मैं तन वारिता रे जियो। पिताजी जावो जावो साटिका रे गाम, पिताजी जावो थे साटिका रे गाम, साटिका दीपो जी चारण कहीजे ओ जियो। पिताजी जावो थे साटिका रे गाम, पिताजी जावो थे साटिका माई, दीपो जी चारण कहीजे ना रे जियो। भाई रे लीजो थे करणी रो नाम, भाई रे लीजो थे करणी रो रे नाम, नाम लिया तो संकट जावेसी रे जी। हरे रामा रे रामा, रामा रामा रामा। और अब देखो, करणी माता आपरा पिताजी ने जार कहने लागी, हे पिताजी, आप उदास रहो, जकी मने ध्यान है। आप म्हारे ठिकाणे रो होच करो के ईं लड़की रो रिश्तो करां तो करां कठे, आ लड़की बड़ी चमत्कारी है। एड़ो वर कठे मिले, आ थाके मोटी टेंशन है, मने ध्यान है। पिता मेहो जी कियो, हाँ, हाँ बेटा करणी, म्हारे दिमाग रे मांयने आ ई मोटी टेंशन है, तू बड़ी होगी, मैं आ ई चाहूं कि अब थारो ठिकाणो कठे कठे करूं, लेकिन थारो ठिकाणो म्हारे हमझ में आयो कोनी, करूं तो कठे करूं। करणी माँ कियो, पिताजी आछो होच करियो, म्हारो ठिकाणो मैं थाने बताऊं, गांव साटिका रे मांयने दीपो जी चारण है, बांरे साथे थे म्हारो ठिकाणो कर दो। हो दीपो जी जा, हो मेहो जी जावे, जावे, अरे साटिका रे गावे, अरे करणी म्हारी मेरे भाई। ओ भाई रे गिया साटिका बारे गाम, करणी म्हारो संबंध कर दियो। करणी माता जको बतायो एड्रेस बीं माथे जा और दीपो जी चारण के साथे करणी माता रो ठिकाणो कर दियो। ठिकाणो कर करणी माता रो ब्याव तय कर दियो। तो सजना, दीपो जी चारण बरात लेर साठी का गांव देखो, स्वाप गांव रे मांयने आवे रे कांई बातां बणे देखो। देश नौकरी करणी मां म्हे थारा ही गुण गावां। आयोड़ा भगतां री लजिया राखो जोग माया। ये गांव स्वाप में जन्म लियो, मां साठी का परणाया। साठी का परणाया माता, साठी का परणाया। साठी का मैं दीपो जी चारण, मारो दुख दया। सबको कोटि कोटि वंदन है। साठी साधु चाल्या दीपो जी गांव स्वाप में आवे रे। साठी का सूं चाल्या दीपो जी गांव स्वाप में आवे रे। गांव स्वाप में आवे दीपो जी, गांव स्वाप में आवे रे। लाड कोडा सूं ब्याव रचियो, करणी मां परणाया ये। लाड कोडा सूं ब्याव रचियो, करणी मां परणाया ये। करणी ने परणाया मेवो जी, करणी ने परणाया रे। करणी ने परणाया मेवो जी, दाया रा दान करिया रे। देसाणी री करणी माता थारा ही गुण गावां। हरे रामा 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 राम। सजना, दीपो जी आपरी बरात लेर गांव साठी का गांव स्वाप रे मांयने आवे। साठी का चाल्या दीपो जी बरात लेर गांव स्वाप में आवे। ए लाडा कोडा सूं ब्याव रचियो, मां करणी ने परणाया। देखो, पिता मेहो जी माता करणी को ब्याव दीपो जी चारण साठी का रे साथ रे मांयने कर देवे। देखो, बरात पाछी देखो स्वाप गांव करणी माता की विदाई हुए और साठी का जावे तो सजना बीच रे मांयने देखो तिस लाग जावे। बरात आळा हगळा ही लोग मन में विचार करियो, पाणी हो जको तो मटकिया रे मांयने पीगा, हाथ हो जको तो अब तिस करड़ी लागी, करां तो करां कांई। कोई भाई कियो 10 किलोमीटर और चालो आगे, कठे ही पाणी तो हाथ आई आई, लेकिन सजना आगे चाल्या, लेकिन हगळा ही बराती कियो भाई आगे अब चालीजे कोनी, तिसा मरता हूं कहूं पांवडो आगे रखीजे, अब तो प्राण त्यागीजी। लेकिन करणी माता कियो भाई रुकिया कीकर, कियो पाणी तिस लागी, आसे पासे कोई पाणी नहीं है। करणी माता कियो कोई बात नहीं। करणी माता हाथ जोड़ और देखो माँ भवानी। देखो करणी परचो रे दियो हाथ, देखो करणी परचो रे दियो हाथ, पाणी भरियो रे निर्मल नीर सूं रे जियो। करणी परचो दियो रे कोई आज, करणी परचो दियो रे कोई आज, मटक्या भर दी रे निर्मल नीर सूं रे जी। भाई रे लीजो रे करणी मारो नाम, भाई रे लीजो रे करणी मारो नाम, नामे लिया सो संकट जावेसी रे जी। हरे रामा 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 राम। सभी भाई अपने अपने ग्रुपों के अंदर शेयर करें, ये करणी माता की कथा ज्यादा से ज्यादा शेयर करें। करणी माता की बरात वापस देखो करणी माता ने स्वाप गांव सीख मिली। आपरे ससुराल साटिका जावे तो बीच रे महीने बरात ने तिस लागी। तिस लागी तो बराती लोग रुकिया। करणी माँ कियो, काई हुयो? दास्यां ने पूछ्यो, कियो काई हुयो? पूछ्यो जणा कियो, हगळी बरात पूरी तिसी है, पाणी की व्यवस्था कोनी। तो करणी माता हाथ जोड़ माँ जगदम्बा ने सजना 1 मिनट के मायने मटकियां पाणी की भर दी। मटकियां एकदम सजना सूख्योड़ी मटकियां हाथों हाथ पाणी भरीजी। ए दीपो जी, करणी माता के पति दीपो जी मन में विचार करियो, ओ काई चमत्कार है। करणी माता दास्यां ने कियो, भाई कह दो भाई, पाणी पी लो, मटकियां भरी है। अब मटकियां देखी तो पूरी सजना हबोळेदार निर्मल नीर सूं भरी। दीपो जी मन में विचार करियो, आज आपां रो ब्याव ये करणी साथ में हुयो है, लेकिन 1 मिनट के मायने आ करणी मटकियां ने भर दी। जणा आपां देखां तो खरी, दर्शन तो करलां। सजना, करणी माता के पति दीपो जी देखो जा, ए डोली रो पर्दो ऊंचो करे, देखो काई रूप मिले, देखो। दीपो जी दियो दियो पर्दो ने उठाए, दीपो जी करियो देखो पर्दो ने उठाए। हे माता जी दर्शन देखो पाविया रे। दीपो जी दीनो देखो पर्दो रे उठाए, दीपो जी देखो पर्दो ने उठाई, माता अपनो रे रूप दिखावियो रे जी। दीपो जी करने लागा मनड़े रे विचार, दीपो जी करने लागा मनड़े रे शक्ति नहीं। सभी भाइयां एक बार शेयर जरूर कर दे। दीपो जी काई करो मन में विचार, दीपो जी काई करो मन में विचार, पाप्यां ने मारण में तो अवतरी ओ जियो। भाई रे लीजो थे करणी माँ रो नाम, भाई रे लीजो थे करणी माँ रो नाम, नाम लियां ने संकट जावे जी रे जी। हरे रामा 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 रामा। करणी माता जद मटकियां सूकी भरी, दीपो जी पतिदेव मन में विचार करियो के एकदम मटकियां भरीजी जणा ई डोली रे मायने कोई अलग ही रूप है। डोली रो पर्दो ऊंचायो तो सजना माँ जगदम्बा भवानी सिंह रे माथे विराजमान दीपो जी ने दर्शन दिया। दीपो जी एकदम चिमक्या, कियो ओ के रूप है। दीपो जी दर्शन माँ भवानी रा पाया, हाथ में त्रिशूल, सिंह के कने बैठा करणी माँ। करणी माँ रो रूप देखते ही मन में दीपो जी विचार करण लागा तो करणी माँ दीपो जी ने कहने लागी, हे दीपो जी, आप म्हारे साथे ब्याव करियो, लेकिन आप मेरे पति रे रूप में मायने हो, लेकिन इस संसार के मायने भोग संभोग म्हे कभी नहीं करेंगे। हम पाप्यां को संहार करण वास्ते मैं इस धरती पर अवतार लियो मेहो जी के घरे। हे दीपो जी, मैं आपरे म्हारी बेन गुलाब बीरे साथ रे मायने मैं आपरो दूसरो ब्याव करूं। आप मेरी बेन गुलाब के साथ दूसरो ब्याव करो और मैं हमेशा आपरे साथ ही रहूं, लेकिन इस संसार के मायने सबूं अलग। मने कोई ई ब्याव रे मायने कोई ज्यादा है नहीं, तो आपरो ब्याव म्हारी बेन गुलाब रे साथ रे मांयने। तो सजना, दूसरो दीपो जी रो ब्याव करणी माता री बेन, नाम हो गुलाब बाई, और गुलाब बाई रो ब्याव देखो दूसरो दीपो जी रे साथ में हो जावे। और दीपो जी दूसरो ब्याव कर गुलाब और करणी माता साठी का गांव रे मांयने रेवे। लेकिन सजना, एक दिन साठी का गांव रे मांयने बहुत बड़ो भयंकर अकाल पड़ जावे। ध्यान लगा के सुनना, आपको बहुत अच्छी अच्छी आगे जानकारी मिलेगी। करणी माता देशनोक कैसे गए, कहाँ गए, कैसे कैसे बना नाव के खाती को पर्चा दिया, वो आज देशनोक के अंदर मूर्ति कैसे लगी हुई है, किसने वो मूर्ति की स्थापना की, कैसे उस मूर्ति को लगाई देशनोक के अंदर, पूरी इतिहास आपको मैं बताऊंगा। आप ध्यान लगा के सुनना और शेयर भी कर देना। तो देखो, साठी का गांव रे मांयने काल पड़े, गायां तिसा मरे, गायां खावण वास्ते कचरो नहीं, लोगां रे जीमण वास्ते दाणा नहीं। तो देखो, करणी माता और दीपो जी और करणी माता की बेन गुलाब गांव साठी का छोड़ने को विचार बणे और कांई बातां बणे देखो। भाई रे पड़ियो साठी का में अकाल, भाई रे पड़ियो साठी का अकाल, जनता हुई रे बड़ी तृष्णा। भाई रे साठी का में पड़ियो रे अकाल, भाई रे साठी का में पड़ियो रे अकाल, गायां अरड़ावे भूखियां। देखो करणी चाल्या साठी का ने छोड़, भाई रे करणी चाल्या साठी का ने छोड़, गावे जंगलों में करणी आविया ओ जी। भाई रे छोड़्यो ए साठी का रे गाम, भाई रे छोड़्यो देखो साठी का रे गाम, गावे जंगलों में करणी आविया ओ जी। भाई रे जांगलू में कान जी रो राज, भाई रे जांगलू में कान जी रो राज, कान जी रिड़मल जी दोनों भाई वो रे जियो। भाई रे लीजो ए करणी मारो नाम, भाई रे लीजो करणी मारो नाम, नाम लिया सो संकट जावेसी ओ जी। हरे रामा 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 राम। देखो सजना, अकाल पड़ जावे गांव रे मांयने, गायां भूखा मरे, गांव का लोगां के दाणा रे फोड़ा पड़न ढूकगा। जणा करणी माता आपरे पूरे परिवार ने और आपरा पति देव दीपो जी ने कियो, अब आपां ने ओ गांव छोड़नो पड़ी। तो देखो, बैलगाड़ियां ले और साथे गायां ने ले, पूरो आपरो सामान ले, गांव साठी का करणी माता देखो छोड़ देवे। गांव साठी का छोड़ और जांगलू गांव रे मांयने आवे। जांगलू प्रदेश, जीके को प्रश्न आवे कि जांगलू प्रदेश कौन से है, जांगलू प्रदेश के अंदर कौन से जिले आते हैं, तो बीकानेर है, गंगानगर है, चूरू है, ये जांगलू प्रदेश के अंदर आते हैं। तो बी टेम रे मांयने कोई ये जिला नहीं हा, ना ही बीकानेर जिलो हो, ये जिले नहीं था, वो जांगलू प्रदेश कहा जाता था। राव चुंडा के लड़का थे राजा रिड़मल और राव कन्हैयालाल जी। राव कान जी और राव रिड़मल जी जांगलू प्रदेश रे मांयने राजा हा। दोनों भाई भाई रेवता, लेकिन रिड़मल जी बड़ा भगवान का भगत हा, लेकिन कान जी बड़ा अकड़वान हा। ज्यों ही करणी माता साठी का गांव छोड़ गांव जांगलू प्रदेश रे मांयने आ और एक तलाव रे मांयने, जांगलू प्रदेश रे मांयने आपरी गायां ने पाणी पिलावे हा। बी टेम रे मांयने राव कान्हजी ने खबर पड़ी के आपरे गांव रे मांयने कोई बारूं लोग आया है। अब देखो सजना, करणी माता गायां ने पाणी पावे और जांगलू प्रदेश रे मांयने, तळाव रे मांयने रुक्या है। और रुकते ही करणी माता आपरे एक जगह रे मांयने सामान रख दियो, पूजा पाठ की सामग्री ही, और हगळई जांगलू प्रदेश रे मांयने रेवण लागा। अब देखो, करणी माँ छोड़्यो साटिका गांव, आया जांगलू गांव में। जांगलू रे मांयने राजा चुंडा रे दो लड़का, राव रिड़मल और राव कान्हजी। तो कान्हजी आपरी सेना ले करणी माता रे कने आवे, और मन में विचार करियो कि अठे ओ मामलो कांई है। आप किसे गांव पधारिया हो अठे? अठे राज राव कान्हजी रो है, बिना पूछ्या पग क्यों दियो अठे? करणी माता कहने लागी, आप कुण हो? कियो मैं राव चुंडा का लड़का राव, म्हारो नाम है राव कान्हा। राव कान्हजी म्हारो नाम है। करणी माता कियो, हाँ, बड़ी फूटरी बात है, पण आप म्हाने पूछो के थे कठूं आया, तो हे राजा साहब, म्हारो गांव तो है सुआप, पिता मेहोजी, माता देवल दे, और म्हारी शादी साटिका गांव दीपोजी रे चारण के घरे हुयोड़ी। सासरो म्हारो साटिका, लेकिन साटिका गांव रे मांयने अकाळ पड़गो, बड़ी बठे हालत खराब ही म्हारे गायां री। तो मैं मन में विचार करियो, आपां ओ देश छोड़ दूसरे देश रे मांयने हाल जावां। तो मैं म्हारो गांव साटिका छोड़ आपरे जांगलू देश रे मांयने, जमानो अच्छो है, अठे गायां रे वास्ते बड़ी मने लागे कि कृपा बड़ी अच्छी है। कान्हजी कियो, अच्छी कृपा है तो थांके वास्ते है कांई, म्हारे गांव रा लोगां वास्ते है। अठूं फटाफट निकलो। करणी माता मन में विचार करियो, ओ के मामलो है? राव कान्हजी करणी माता ने कियो, फटाफट अठूं निकल जाओ। करणी माता कियो, नहीं, मेरी गायां, मेरा परिवार इस जांगलू प्रदेश के अंदर रहेगा। राव कान्हजी कियो, हवळू हमजाणो आवे रे कवळू हमजाणो आवे मने। ई वास्ते मैं प्रेम हूं कह रही हूं, ओ गांव छोड़ निकल जाओ। करणी माता कियो, कतई नहीं। तो राव कान्हजी का भाई हा एक छोटा भाई, जका को नाम हो राव रिड़मल जी। तो रिड़मल जी बठे आ जावे और करणी माता ने हाथ जोड़ के केवे, कोई बात नहीं, ओ अठे भाई साहब को एरियो है, तो भाई साहब केवे तो आप ओ गांव छोड़ थे म्हारे गांव रे मांयने हाल, जठे म्हारो राज है, बठे थे हाल बठे रह जाओ। रिड़मल जी माता जी का बड़ा भगत हा। रिड़मल जी हाथ जोड़ आपरी करणी माता ने कहने लागा, हे माता जी, आप साटिका छोड़ अठे गांव रे मांयने आया हो, जांगलू रे मांयने, कोई बात नहीं, अठे म्हारे बड़े भाई कान्हजी को राज है, थे म्हारे राज में हाल रेवण ढूक जाओ, थाने बठे कोई कोनी पाले। आ बात रिड़मल कीवी, रिड़मल जी बात कहते ही सजना कान्हा जी ने औरूं गुस्सो आयो कि तू कहण आळो कुण, थारे राज में कुण राखी? ओ जांगलू देश दोनों भायां भायां को राज है, आधो हक थारो है तो आधो हक म्हारो ही है। मैं इने कदई आपारे गांव रे मांयने नहीं रहण दूं। रिड़मल जी कियो, भाई साहब, दुखियारी जीव है, दुख के कारण वो आपरो गांव छोड़्यो साटिका, तो आपने म्हारो आ ई कहणो है, भाई साहब, आने अठे रहण दो और चोखी तरे रेबो रही, पाछो जमानो होई जणा आपरे गांव जाता रही। कान्हजी कियो, नहीं। करणी माता कियो, देखो भाई, म्हारे वास्ते थे दोनों भाई आपसरी में लड़जो मती। क्यों के भायां की भीड़ भायां तणी भागे, भाई रूसे जणा पाड़ोसी रो मौको लागे। संत ने संत मिले करे ज्ञान की बात, मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़, नहीं माने तो चोखी लात, चाहे दिन हो चाहे रात, लेकिन मिले हाथों हाथ। करणी माता कहने लागी, मैं ओ जांगलू गांव छोड़ देऊं, लेकिन म्हारी एक शर्त है। कान्हजी कियो, फटाफट बताओ कांई शर्त है, फटाफट म्हारे गांव रे मांयनूं बाहर निकलो। करणी माता कियो, ओ गांव मैं छोड़ देऊं, लेकिन म्हारी शर्त पूरी करो जणा। कियो, कांई? कियो, म्हारो ओ सामान रख्योड़ो पड़ियो है, ये म्हारी बैलगाड़ी रे माथे आ म्हारे पूजा री पेटी थे रख दो, और आ थे थारे हाथों पूजा री पेटी रख देवो ना, तो मैं ओ गांव छोड़ देऊं। कानजी मन में विचार करियो, गिरे छूटे जकी चोखी नी। राव कानजी जार देखो बी पेटी रे मांयने हाथ घालियो, लेकिन पेटी हिरकी नहीं। राव कानजी जोर जोर लगायो, लेकिन पेटी बठूं हली नहीं। करणी माता कियो, देख लो, शरत में हारो हो। कानजी केवणे लागा, काई शरत में हारां, ई पेटी ने अबार रख देवां। सैनिकां ने बुलाया, कियो आध दूर थे पकड़ो, एका कानी हूं पकड़ूं। हगळा ही खपगा, लेकिन सजना बा पेटी पूजा आळी उठी कोनी। राव कानजी ने और रीस आई, क्योंकि राजा ने ज्यादा रीस आया करे। राजा जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत, डरत रहो परसराम जी ए थोड़ीक पाळे प्रीत। राव कानजी ने जोरदार रीस आई। रीस आते ही करणी माता ने कियो, तू काई एड़ा जादू बतावे? आ जादू रे मांयने कीं लेणा देणा कोनी। ए जादू मने नहीं बताणा। करणी माता कियो, जादू कह रो, मैं थाने कियो नी शरत है। कियो, आ शर्तां में कीं दम कोनी। इता ही थे जाणकार हो ना, जणा म्हारो बताओ के म्हारो मृत्यु कद हुई? करणी माता कियो, हार बलवान करम गति न्यारी, लिख दिया विधाता ने लेख टले नहीं टाली। होणहार बलवान करम गति न्यारी, लिख दिया विधाता ने लेख टले नहीं टाली। भगवान की कृपा, और आणो और जाणो एक संसार को नियम है। हे राव कानजी, आपरी 1 साल री और आयु है। कानजी कियो, कुण कह दियो? करणी माता कियो, मैं कहूं, आपरी 1 साल ई धरती माथे और जीवित रहोला। सब मोटी बात, करणी माता एक लीक खेंची, एक रेखा खेंची, हे राव कानजी, कोई आपरे बीच ओ साल है, ई रेखा ने पार कर दी तो अबार हाथों हाथ ही थाने मृत्यु हो सके। कानजी कियो, एड़ा जादू करण आळा ने मैं जाणूं। आ निकाटी खांची हो थे, आ रेखा खेंची और मने कहो के ई रेखा पार करते ही म्हारी मृत्यु हो जाई। मैं राजा हूं, राजा। करणी माता कियो, राजा हो जका मने ध्यान है। हे राजा कान, थारी 1 साल की और अवस्था है, ई वास्ते आ एक लिंटी खांची हूं। ई लाइन ने तू पार कर दी तो हाथों हाथ ही मृत्यु हो जावेला, नहीं तो 1 साल संसार के मांयने और जीवित रही तू। राव कानजी कियो, की मृत्यु कोनी है, फटाफट गांव छोड़ो, आ लींटी पार कर देखूं देखा म्हारो काई बिगड़े, आ लाइन मैं हाथों हाथ पार करूं देखा म्हारो काई बिगड़े देखा। करणी माता कियो, हे राजा कान, एक बार और सोच ले, ई लाइन पार कर दी तो थारी मृत्यु हो जावेली। कानजी केंका माने सजना। राव कानजी जबरदस्त मां करणी की लाइन खींचोड़ी ही, बी लाइन ने पार करे, पार करते ही सजना राव कानजी की मृत्यु हो जावे बठे ई। ओहो। राव कानजी अभिमानी राजा, अभिमानी से जात है राज तेज और वंश, तीनों ताला दे गया रावण केरू कंस। राव कानजी री मृत्यु हो जावे तो राव रिड़मल जी बठे खड़ा रेवे, तो मां करणी रिड़मल जी ने कहने लागी। केवे रे करणी रे रिड़मल सांभळो रे रिड़मल सांभळो रे। ए करो ते चांगलू रो राम। सजना, राव कान्ह जी री मृत्यु हो जावे तो छोटा भाई रिड़मल जी ने देखो जांगलू का राजा बनावे माँ करणी। करणी माता की कृपा हूँ राजा रिड़मल जांगलू देश रो राजा और जांगलू रे मायने करणी माता ने रिड़मल जी कहने लागा, हे माता, आपरे गायां वास्ते और आपरी सेवा वास्ते मैं मारो आधो राज दूं। करणी माता की, ओछी बातां नहीं करणी रिड़मल जी, मारे राज हूँ काई लेणो देणो। मैं तो भगवान की कृपा भजन करां और गौ माता की सेवा करां। और देखो, करणी माता चोखी तरे जांगलू गांव रे मायने रेवे। एक दिन पुंगल का राजा राव शेखो जी, जका छोटी अवस्था रे मायने करणी माता का दर्शन करने आया, पर्चा सुणे और करणी माता को आशीर्वाद ले और झगड़ो झेलियो, वो झगड़े में जीत हुई जना करणी माता ने धर्म की बहन बनाई। बे राजा पुंगल राव शेखो जी, जका मुल्तान रे मायने कोई मुस्लिम राजा ने उनको कैद कर लिया। और अठीने राव रिड़मल जी के लड़का हुया, जका रो नाम राव जोधो जी। तो जोधो जी चित्तौड़गढ़ रे मायने गया, लेकिन सजना चित्तौड़गढ़ रे मायने मन में विचार करियो कि आपां चित्तौड़ को राज करां। राव जोधो जी चित्तौड़ गया, लेकिन चित्तौड़ रे मायने पार पड़ी कोनी। आपरी जान बचार पाछा आया करणी माता कने। हे माँ करणी, रिड़मल जी का पुत्र जोधो जी माँ करणी रे आर पगां में पड़िया, हे माता, मैं मंडोर को राज करणी चाहूं। करणी माता आशीर्वाद दियो राव जोधा ने, हे राव जोधा, जा तू मंडोर पर विजय प्राप्त हुई। राव जोधा मंडोर पर जार आक्रमण कर दियो और मंडोर पर आपरो अधिकार जमाई लियो माँ करणी माता की कृपा हूँ। और देखो माँ करणी की कृपा हूँ राव जोधा रिड़मल सिंह जी का पुत्र राव जोधा जी ने मंडोर आपरो राज्य बनाई लियो। मारवाड़ के मायने सबसे पहली मंडोर राजधानी थी। हमारे पूरे मारवाड़ के अंदर मंडोर एक मुख्य राजधानी थी, जहां हर राजा की उम्मीद होती कि मैं यहाँ का राजा बनूं। आ लालसा आज सबके ही है। आदमी गांव रे मायने होचे के हरपंच बन जावां तो ठीक रहा। हरपंच बण्या रे बाद में आदमी की तृष्णा बढ़े कि आपां प्रधान बन जावां। प्रधान बण्या रे बाद रे मायने भी आदमी री लालसा रेवे के आपां एमएलए बन जावां तो ठीक रेवे। एमएलए बण्या रे बाद रे मायने मन में विचार करे सांसद बन जावां तो ठीक है। सांसद बणे तो मन में विचार करे के सांसद तो बणगा, अब सीएम बणां जणा हुवे राज्य रा। सीएम ही बण जावे तो मन में विचार करे अबे तो प्रधानमंत्री वाली कुर्सी हाथ आवे तो मामलो ठीक रेवे। आ तृष्णा सजना आगू लाग, आगू लाग बढ़िया करे। तो राव जोधो जी करणी माता की कृपा हूँ मंडोर जीत्यो और मंडोर के मायने राजा बणगा राव जोधो जी। तो एक दिन देखो राव जोधो जी मन में विचार करे कि आपां मंडोर जैड़ी राजधानी का राजा हां, तो अब आपां रे नांव पर एक शहर बसावां जणे आपां रो नांव हुवे। तो राव जोधो जी मन में विचार करे और करणी माता कने जावे। देखो काई बातां बणे, ध्यान लगा के सुणना। कथा हल्की सी शॉर्टकट है, लेकिन इतिहास पूरा बताएंगे आपको। राव जोधो जी भाई चाले आवो रामा, ए जावे रे करणी माँ रे पास होयो रामा। जाय करणी सूं मिलण लागे आयो माता। नवाई मनड़े री बात होए माता। राव जोधो जी मन में विचार करियो, करणी माता की कृपा हूं आपां ने मंडोर को राज मिल्यो है, तो अब आपां आपां रे नांव पर एक नगर बसावां, लेकिन करणी माता ने पूछ्या बिना आपां कोई काम करां कोनी। तो राव जोधो जी मंडोर हूं देखो घोड़ा माथे चढ़ जांगलू देश रे मांयने करणी माता रेवता, करणी माता कने आर हाथ जोड़्या, हे माताजी, आपरी कृपा हूं मने मंडोर को राज मिलगो। तो मैं आ ई चाहूं माताजी के मैं एक शहर की स्थापना करनी चाहूं, म्हारे नांव माथे शहर। हे माताजी, आशीर्वाद दे दो। करणी माता कियो, कोई बात नहीं। हे राजा जोधा, आपरी जेड़ी मर्जी है, म्हारो आशीर्वाद थारे साथ है राव जोधा। राव जोधा कियो, हे माता करणी, आपरी कृपा हूं मैं मंडोर जीत्यो, तो मैं नयो नगर बणाऊं और नगर बसाऊं, बीरे वास्ते नए किले को निर्माण करूं। मैं आ ई चाहूं माता के आपरे हाथों म्हारे किले री नींव रखे। करणी माता कियो, कोई बात नहीं। तो राव जोधा जी के साथ माता करणी आवे और देखो सजना, विक्रम संवत 1515 रे मांयने जोधपुर नगर की स्थापना राव जोधा जी करे और किले री नींव रे मांयने पहलो भाटो लागे, वो मां करणी के हाथों लागे। करणी माता आपरे हाथों देखो जोधपुर किले, मेहरानगढ़ किले री नींव रखे रे और कांई बातां बणे देखो। करणी आया, आया, करणी आया, आया देखो मंडोरे रे माय, करणी आया, आया मंडोरे रे माय। नगर बसायो जोधण प्रेम सूं रे जी। भाई रे देख्यो कोई एक नेपाळ, भाई रे देख्यो कोई एक नेपाळ, जठे जोधाणो नगर बसा दियो रे जी। बठे रेता कोई संत ने वो आज, भाई रे रेता कोई संत ने वो आज, नाम चिड़िया वो कोई नाथ जी वो जो। करणी आया, आया मंडोरे रे माय, करणी आया कोई मंडोरे रे माय। जोधाणो नगर बसावियो रे जियो। बोलो करणी मात की। करणी माता के मंडोर के मांयने आवे। मंडोर हूं 9 किलोमीटर एक मोटी पहाड़ी, जकी चिड़िया नाथ जी की पहाड़ी बोल्या करे बीने। चिड़िया नाथ जी की पहाड़ी के वास्ते बोले? बठे एक चिड़िया नाथ जी का नांव का संत हा, और संत बी पहाड़ माथे भक्ति करता, जणा बी पहाड़ी को नांव पड़ियो चिड़िया नाथ जी की पहाड़ी। और संत महापुरुषों री भक्ति करियोड़ी करणी माता के आशीर्वाद सूं राव जोधो जी बी पहाड़ी माथे आपरे किले री नींव दिरावे करणी माता के हाथों। और सजना, विक्रम संवत 1515 को देखो राव जोधो जी ने जोधपुर की स्थापना कर दी। हाँ? याद राखजो, राव चुंडा के पुत्र राव रिड़मल, राव कान्हाजी, और राव कान्हाजी की मृत्यु हुई और मृत्यु होने के बाद जांगलू देश का राजा बणे राव रिड़मल। रिड़मल के पुत्र हुआ राव जोधा और जोधा ने विक्रम संवत 1515 को उस पहाड़ी के अंदर एक नए शहर मंडोर के नजदीक जोधपुर शहर की स्थापना करी राव जोधा ने। विक्रम संवत 1515 का याद रखना ये। अब देखो जोधाणो नगर बसायो है और करणी माता की कृपा हूं करणी माता जोधाणो छोड़ पाछा देखो जांगलू देश रे मांयने आवे। तो सजना, राव जोधो जी के एक लड़को जन्मे जकेरो नाम रेवे बीको जी। राव बीका राव बीका और जोधाणे रे मायने रेवता, मेहरानगढ़ किले रे मायने। लेकिन एक दिन राव जोधा और बेटे राव बीका रे बीच रे मायने थोड़ी तू तू मैं हो जावे। क्यों? राव जोधो जी एक दिन डोड मार देवे, क्योंकि एक दिन काको और भतीजा दोनों राव बीको जी आपसरी में बातां करे हा, तो जोधो जी मोसा बोल्या, अरे भाई, काई बातां करो और कोई नगर बसावण की बातां करो काई? डोड मारी, मारवाड़ी भाषा में केवे डोड मारणी। हैं, मजाक रे मायने राव जोधा जी आपरे बेटे बीका जी ने कियो, अलग हूँ काई बातां करो, कोई देश बसाओ काई थे? कियो मजाक में हो, लेकिन सजना बा राव बीको जी के शब्द काळजे रे मायने लाग्यो। पिताजी, थे थारा नांव माथे नगर बसाव दियो जणा आप आ होचो काई कोई नगर बसे कोनी। नांव मारो ही, थाको नांव जोधा जी है तो नांव मारो ही बीका जी है। म्हामें भी हिम्मत है, मैं भी नए शहर की स्थापना कर सकूं। जोधा जी कियो, कर लिया बेटा, ए बातां नहीं करनी। आ बातां में बेटा बीका की हरास कोनी। अरे को नगर बसाणो बस को होदो कोनी। तो सजना, राव बीका जी आपरे पिताजी जोधो जी हूँ रीसणो कर मेहरानगढ़ किलो जोधपुर छोड़ देवे और आपरे साथे 500 सैनिक, 100 घुड़सवार सेना ले परार निकल जावे। निकल परार पाछा देखो जांगलू देश रे मायने आवे। और देखो काई बातां, बड़े ध्यान लगा के सुनना, बीकानेर की स्थापना बता रहा हूँ। जोधपुर की स्थापना मैंने बताई इस कथा के माध्यम से, अब आपको बीकानेर के बारे में बताता हूँ, ध्यान लगा के सुनना। ये इतिहास आपको हर कोई नहीं बताएगा, लेकिन भगवान की कृपा, सरस्वती माता की कृपा से और आप भाइयों के प्रेम से बता रहा हूँ। ये भगवान की कृपा अटपटी झटपट लखी न जाय, जे झटपट लख लेवे तो हगळी खटपट मिट जाय। आप करणी माता की कथा सुणी ही, लेकिन भाइयों ने इतिहास नहीं बताया, कईयों ने तो कईयों ने कुछ नहीं बताया, लेकिन आज हम पूरी इतिहास के साथ ये कथा बता रहे हैं। ध्यान लगा के रसपान करना। बीकाजी छोड़्यो कोई जोधाणो रे देश, बीकाजी छोड़्यो कोई जोधाणो रे देश, नयो नगर बसावी श्याम ओ जी। बीकाजी छोड़्यो देखो जोधाणो रे देश, बीकाजी छोड़्यो कोई जोधाणो रे देश, नयो नगर बसावी श्याम रे। बीकाजी आया देखो जांगलू परदेश, बीकाजी आया देखो जांगलू परदेश, आई करने लगा वार गाओ। भाई रे लीजो थे करणी माँ रो नाम, भाई रे लीजो कोई करणी माँ रो नाम, नामे लिया तो संकट जावेसी ओ जी। बोलो करणी मात की। देखो राव छोड़्यो बीकाजी जोधाणो रे देश, गांव जांगलू रे मायने आविया। जठे आपरे पीढ़ी राज करती, पाछा बी हागी पीढ़ी रे मायने राव बीको जी आयगा। जठे का राजा राव चुंडा, जठे का राजा राव रिड़मल, और रिड़मल के बाद में राव जोधा, और जोधा ने जांगलू प्रदेश छोड़ मंडोर पर आक्रमण कर आपको मंडोर को राजधानी बना लिया। मंडोर के बाद में राव जोधा जी ने जोधपुर शहर की स्थापना करी और उनके एक लड़का राव बीको जी, जका बीको जी सजना रीस कर और जोधाणो देश छोड़ गांव जांगलू रे मायने आया। आपरा मन में विचार करी, आपां कोई नगर बसावां तो बसावां कठे? अब देखो, जांगलू प्रदेश रे मायने राव बीको जी मन में विचार करा, आपां ही एक नगर बसावणो, लेकिन बसावां पहली अठे की जनता रो सहयोग होणो जरूरी है। धीरे धीरे सज्जना खासे साल तक रिया, धीरे धीरे अपनो शासन जमाई लियो जांगलू प्रदेश रे मांयने पाछो। जांगलू प्रदेश रे मांयने गोदारा जाट और सारण जाट, पूनिया, कछवा, इस जांगलू प्रदेश के अंदर बाद में राज हो गया था। लेकिन उनके बीच मतभेद होने के कारण इसका फायदा राव बीकाजी को मिला और के नी घर फूट्या रावण मरे है। तो सज्जना, सब राव बीकोजी के सामने सभी ने अधीनता स्वीकार कर ली और राव जांगलू प्रदेश का राजा बन गए राव बीका। अब बीका फिरता फिरता मन में विचार करियो, नगर कठे बसावां। तो एक दिन राव बीकाजी जंगल रे मांयने गया तो एक चौधरी, नेर नांव को चौधरी आपरी लैलियां चरावे हो। राव बीकाजी ने फिरता देख्या, चौधरी हेलो पाड़्यो, कांई राजा साहब, अठे कीकर फिरो? कियो, अठे तो एक मने नगर की स्थापना करणी है। मैं म्हारे नांव रे माथे एक नए शहर की स्थापना करणी चाहूं। नेर नांव को चौधरी हो, मन में विचार करियो, बड़ी फूटरी बात है। राव बीकाजी, जग्या तो मैं तकड़ी बताई देऊं एक, लेकिन आप नगर बसाओ तो ई नगर के साथ म्हारो नाम भी होणो जरूरी है। राव बीकोजी कहने लागा चौधरी ने, हे चौधरी, जग्या बताई दे कोई तकड़ी, बठे मैं नगर की स्थापना करूं, नाम बीरो राखूं, सबूं पहली नाम तो बी नगर को म्हारो राखूं। म्हारो नाम है बीका और थारो नाम है चौधरी नेर, और भगवान की कृपा हुई, बा जग्या बताई दे तो बी शहर को नाम राखां बीकानेर। ओहो। तो नेर नाम को चौधरी राव बीकाजी ने कियो, हे राव बीका, अठे म्हारी लैलियां चरे, ई लैलियां रे मांयने एक सिंह को बच्चो रात दिन लैलियां रे बीच में खेल रियो है, कोई लैलियां ने नुकसान नहीं पहुंचा रियो है। अठे भगवान माता जी की बड़ी कृपा है और ई कृपा रे कारण हूं मैं तो आ ई चाहूं कि ई जग्या रे माथे किसी प्रकार को कोई संकट कोन आवे थारे। हे राव बीका, तू नगर अठे बसाई दे। राव बीका चौधरी नेर की बात मान, कियो हे चौधरी, अब सबूं पहली नांव राखूंला बीका और बाद रे मांयने थारो नांव नेर, तो अठे नगर बसावां तो ई नगर को नांव रही बीकानेर। राव बीकाजी ने विक्रम संवत 1542 को बीकानेर शहर की स्थापना करणूं पहला आपरी कुलदेवी करणी माता रे कने आया। हे मां करणी, म्हारा पिताजी आपकी कृपा हूं ई जोधाणे शहर की स्थापना करी और मैं ही एक नगर बसावणो चाहूं, नांव भी मैं होच लियो। हे मां करणी, आपको आशीर्वाद है तो आप हालो, मैं एक नगर बसाऊं, आप म्हारे बी नगर रे मेल की नींव आप रख परो। करणी माता कियो कोई बात नहीं। तो राव बीको जी रे साथ रे मांयने करणी माता जावे और बीकानेर नगर की स्थापना राव बीकाजी विक्रम संवत 1542 को करी। 1542 के दिन राव बीकाजी ने बीकानेर शहर की स्थापना करी। मां करणी के हाथ मूं बीकानेर किले की नींव करणी माता के हाथों देखो रखीजे। एक तो जोधपुर की किले की नींव मां करणी के हाथों और एक बीकानेर जिले के किले की नींव मां करणी के हाथों है। हैं? और सज्जना, नयो शहर बीकानेर स्थापना कर दी। अब बीकाजी री शादी नहीं हुयोड़ी ही, तो करणी माता राव बीकाजी ने कहने लागी, हे बीका, थारी पीढ़ी म्हारे कने आवे है, चाहे राव रिड़मल जी म्हारो भगत हो, लारे जोधा जी है, थारा पिताजी भी म्हारा भगत है, लारे तू ही भगत है, तो थारो ठिकाणो एक मैं होच्यो हूं। के कुण है? तो माता करणी ठिकाणो बतावे, देखो। केवे करणी माता बीका जी सांभळो, हे बीका, मैं एक थारो ठिकाणो बताऊं। के किसो? राव पुंगल म्हारो धर्म भाई, जके रो नाम राव शेखा जी। शेखो जी की लड़की है, जकी रो नाम है रंग कंवर। बी रंग कंवर रे साथ थारो ब्याव। बीको जी कियो, माता आपरी कृपा है तो मैं ब्याव कर लेऊं। तो माँ करणी की कृपा हूँ बीको जी कहने लागा, हे माँ, रंग कंवर हूँ ब्याव कीकर करूं? पे राजा पुंगल का राजा राव शेखो जी है, जका शेखो जी आज मुल्तान रे मांयने कैद हुयोड़ा है। तो पिता रे आया बिना बेटी रो ब्याव कीकर हो सके? हे माता, पहली तो आप कृपा करो, मुल्तान रे मांयने राजा शेख कैद रे मांयने नाख्योड़ा पड़िया है, आप बाने छुड़ाओ। करणी माता कियो, रे बीका, तू ब्याव की तैयारी कर और भगवान की कृपा हूँ राव शेखो जी राव ने छुड़ाणो, मैं जाणूं और म्हारो काम जाणे। तो देखो सज्जना, शेखो जी ने परचो देवे, अठीने बीको जी पुंगलगढ़, शेखो जी लड़की रंग कंवर रे साथ बरात ले रवाना हुए और अठीने गांव रा लोग केवे, भाई ब्याव तो मांड दियो, पण पुंगल का राजा तो मुल्तान नगरी रे मांयने कैद हुयोड़ा है। पण करणी माता देखो काई चमत्कार बतावे। कथा ने थोड़ी शॉर्ट कर लेंगे, ज्यादा टाइम हो रहा है। तो देखो करणी माता, शेखो जी मुल्तान कैद में, घर बाई रो ब्याव, शेखो जी ने परचो दियो माता करणी, फेरऊं पेला पहुंचाई, करणी माता अर्ज सुनो। देखो सजना, करणी माता चील को रूप बणा राव शेखो जी मुल्तान जेल रे मांयने बैठा जका ने जेल मूं छुड़ा अर फेरा खाया पहली पहली सजना पुंगलगढ़ रे मांयने लियावे। तो करणी माता ओ परचो राव शेखो जी ने दियो है। अब देखो, राव बीकाजी रो ब्याव हो जावे। करणी माता मन में विचार करे, भाई अब मैं ओ जांगलू देश छोड़ म्हारी बेन जैसलमेर पणायोड़ी है, जैसलमेर में जाऊं। तो करणी माता जैसलमेर जावे आपरी बेन नूं मिलण वास्ते। और करणी माता की बेन गुलाब बाई जकी दीपो जी ने परणायोड़ी ही, तो बांरे चार लड़का हुया। चार लड़का ने चोखी तरह प्यार करती माँ करणी। तो करणी माता देखो जैसलमेर जावे, तो जैसलमेर रे मांयने खाती परिवार के मांयने एक बन्ना नाव जी खाती, जका आंख्यूं आंधा हा। कारीगरी को काम घणो ही तकड़ो जाणता, पण आंख्यूं दीखता कोनी। तो करणी माता जावता जावता बनो जी खाती रे घरे रुके। बनो जी खाती आंख्यूं आंधा हा। करणी माता कियो, काई बनो जी, काई कर रिया हो? कियो, करण काई है, आंख्यूं आंधा हां। आप कुण हो? कियो, म्हारो नाम करणी है, मैं म्हारी बेन नूं मिलण आई हूँ। बनो जी कियो, माता रानी, आपरी कृपा तो बड़ी मैं सुणी हूँ। हे माता, म्हारी आंख्या। करणी माता आशीर्वाद दियो, हे राव बना, थारी आंख्या अब सही हो जाए। तो बनो जी खाती ने माता आंख्या दीवी, आंख्या देर आपको दर्शन दिया, आपको रूप दिखायो। आंख्या की दृष्टि बनो जी खाती ने दी। खाती हाथ जोड़ कहने लागा, हे माता रानी, आपकी कृपा हूं मने आंख्यां की रोशनी मिली है, अब म्हारे लिए कांई सेवा है, कोई सेवा बोलो। करणी माता कियो, हे बना खाती, जको मैं थने दर्शन दियो हूं, बेड़ी की बेड़ी म्हारी मूर्ति तू म्हारे जांगलू प्रदेश ले जा। बन्नो जी कियो, जांगलू प्रदेश घणो दूर है, मूं जाईजे कोनी। कियो, तू मूर्ति बणा और चौकी रे हिराणी रख दे, नींद लेई, दिनूं उठी जणा ठेठ बड़ जांगलू देश रे मांयने। तो माँ करणी जको रूप दिखायो जैसलमेर के मांयने बन्ना जी खाती ने, बन्नो जी खाती बा देखो माता जी की मूर्ति बणाई जैसलमेरी भाटा हूं। मूर्ति बणाई और आपरे हिराणी रखी, दिनूं उठ्या तो करणी माता रेवता जांगलू रे मांयने बठे बा मूर्ति आयगी। आज के दिन बा मूर्ति देशनोक रे मांयने मंदिर के मांयने है, बा ध्यान लगा के सुणना। उस मूर्ति किसने बनाई? जैसलमेर के बना नाव खाती ने बनाई थी। और उस बना नाव खाती को माता ने पर्चा दिया, आंख्यां की रोशनी दीवी और उस मूर्ति की स्थापना बनो जी माता को रूप देख और बी हिसाब हूं बा मूर्ति बणायोड़ी है। और माता जी पाछा जांगलू रे मांयने आवे और सजना एक कथा रे मांयने लेख आवे के गुलाब बाई को एक लड़को खत्म हो जावे तो यमराज हूं माँ करणी आमनो कर लेवे है, यमराज म्हारे बेटे ने जीवतो करो। यमराज कियो जायां पछे कोई आवे कोनी। करणी माता कियो जणा थे यमराज जी पाछा जाओ, जीवतो करणो मने आवे। आज के बाद कोई म्हारी पीढ़ी में खत्म हुएलो बी जके ने मैं चूहे को रूप दूंला और थे कदे लौने मत आईज्यो। तो सजना, आज करणी माता के, जो भी करणी माता के पीढ़ी चल रही है, देपो जी नाम से देपोत सारण, चार लड़का हुआ, बा चारां री पीढ़ी आज देशनोक के अंदर चल रही है। और भगवान की कृपा हूं जो भी खत्म हुए वो चूहा बन जाता है। करणी माता के कुल के अंदर जो भी खत्म होता है वो चूहा बन जाता है, जिसको काबा बोलते हैं, जिसको आज हम भी जाते हैं तो दूध पिलाते हैं, बड़ी सेवा करते हैं। इसी कारण जो भी चूहे हैं वो करणी माता के परिवार से हैं। कई भाई सोच रहे हैं वह चूहे क्यों है, तो ये चूहों का इतिहास यही है कि करणी माता के जो कुल के अंदर जो भी खत्म होता है वो चूहा बन जाता है, क्योंकि माँ अपने परिवार वालों को बहुत प्यार देती है करणी माँ, तो इसीलिए वो काबा बोलते हैं उनको। जल्दी जल्दी कथा खत्म करनी पड़ेगी, क्योंकि फोन डिस हो चुका है पूरी तरह से। तो अब देखो, करणी माता भगवान की कृपा और राव देपो जी खत्म हो जावे और करणी माता बीको जी आर कहने लागा, हे माता, आप कोई देश आपरे नाम बसाणी चाहो तो आप अठे रहो, ई जगह रे माथे, ई जगह रो नाम थोड़ी सजना तबीयत है हल्की सी खराब। तो राव करणी माता कहने लागी, जठे मैं पूजा करूं, अठे एक नयो शहर स्थापित हुई, जके रो नाम रे देश की नाक, इरो नाम है देश नाक, मतलब कि जांगलू देश की नाक है ये गांव। देश नाक मतलब इस देश को नाम है, और नाक मतलब देश की नाक है, बीकाणा देश की नाक, देश नोक। आजकल देश नोक के रिया, लेकिन सही नाम करणी माता ने इसका नाम रखा था देश नाक, यानी कि देश का नाक है ये गांव, देश का नाक। आजकल आपां देश नोक किया करां, लेकिन करणी माता ने इसका नाम सही दिया था देश नाक। करणी माता ने देश नाक आपरो भवन और भगवान की कृपा हूं जठे रेवता और 1595 रे महीने करणी माता संसार छोड़ विलुप्त हो गया। 151 साल ई धरती माथे रिया। करणी माता 151 साल पूरी होने के बाद करणी माता ने इस संसार को छोड़ा और आज हमारे शक्ति के रूप में आज भी वो हाजिर है करणी माता, लेकिन इस संसार को छोड़े 151 साल बाद विक्रम संवत 1595 रे महीने और करणी माता आज भी हमारे साथ है, लेकिन शक्ति के रूप में करणी माता आज भी हमारे साथ है। हमेशा आने वाले चांद सूरज जब तक ई धरती माथे रही, जब तक करणी माता आपां रे वास्ते। दो तीन और भी पर्चा हा, लेकिन अब फोन डिस होने वाला है, स्विच ऑफ होने वाला है, तो कथा थोड़ी शॉर्टकट में लेनी पड़ी। बहुत अच्छा, आपको भाइयों ने ध्यान लगा के सुना। करणी माता की कृपा से राव जोधा जी ने जोधपुर शहर की स्थापना करी, राव बीका जी ने बीकानेर शहर की स्थापना करी। और करणी माता जठे रेवता भक्ति करता, बठे सजना देशनोक नगर बसायो। और करणी माता को गांव सुआप हो, गांव साटिका रे मांयने शादी करी, साटिका में काळ पड़ियो, जणा साटिका गांव छोड़ और जांगलू प्रदेश में आया। जांगलू प्रदेश रे मांयने आई और भगवान की कृपा हूँ देशनाक बसायो और जिसको हम आज देशनोक करणी माता के नाम से जाने जाते हैं। तो चूहों का इतिहास भी बताया, कई भाई पूछ रहे हैं वहां चूहे क्यों है, तो चूहे भी मैंने आप लोगों को बताया है कि वो करणी माता के जो भी परिवार के अंदर खत्म होता है, चारण कुल, देपोत चारण बोलते हैं उसको, वो चूहे बन जाते हैं। करणी माता अपने परिवार वालों से बहुत प्यार, क्योंकि माता गुलाब बाई की ये चारों संतान थे और उन संतान से चार आज परिवार आगे चला, वही परिवार करणी माता की सेवा करता आ रहा है उनकी पीढ़ी से आज भी। तो भगवान की कृपा और ऐसी कथा और कल नई आपको सुनाएंगे। बहुत बहुत धन्यवाद आप सभी जुड़ने वाले भाइयों को। मैं आपका भजन गायक छोटा हरसुख लटियाल भाई आपका, और बहुत बहुत धन्यवाद आपको। अमर हो जाओ भंवरलाल जी नाई ने लिखा, बहुत बहुत धन्यवाद। पूनिया बालूराम जी शानदार अमृतवाणी, बहुत बहुत धन्यवाद। बोलो करणी मात की जय हो।